ଭଲ ପାଉଛି ତମକୁ ଭଲ ପାଉଛି। ଆଏ ରସିକା ଧର ମୋ ହାତ ଦିଅ କୋଲରେ ବସିକି ଗେଲ୍ହ କରିବି ଦିଅ। ସତରେ ନିୟମ ହାତଟାକୁ କାଟିକି ନେଇଯିବି ବୁଝିପାରିଲ। ହାତଟାକୁ କାଟିକି ନେଇଯିବ ଖାଲି ହାତଟାକୁ ନେଲେ ବା କଣ କରିବ ଯେ? ଆଚ୍ଛା ପୁରା ଶରୀରକୁ ନେଇଯାଉନ। ଦରକାର ନାହିଁ ତମ ଶରୀର ମୋ ଶରୀର ଦରକାର ନାହିଁ ଜମାର ନୁହଁ। କଣ जामा आसामो पासा आसामो पासा भला पाउची तमको भला पाउची कहूची कथा आसामो पासा गधा आसामो पासा दसी पड़े रखा से बाबू करगी दसी पड़े रखा से बाबू करगी करगी तुम पासा घरे पासा आसामो पासा सुना आसामो पासा अरे रसिका धरम हाता आसामो पासा गराजा आसामो पासा तुम कौन लाच लगनी छपेट किंतु पर पुरुष को पछपटे जाबड़ी धरन छ हां के कहले पर पुरुष बोली तुमको पूरा मो मन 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 निश्चय भाबे सारी हालो ए राखी केही कहाई तमिति जाबड़ी धरि नेले निचर हे जानतिनी म ताले कोन कर निजर होंती जे सेटा पनि सिखाई देबी जा मा सिखाई दो न परे हां तमे जाई तुम कथा को बुझी पर न कोन मो पर तुमको देवता पर मन अछि अच्छा तुम पर पर मो पूजा करबा को चाहू हालो ए राखी दरकार नहीं तुम पर प्रेम आ तुम पर भक्ति कहला प्रेम सब कहूची कोन कहूछ तुमे मते बतामु पुजारी तुम पद तले मुझे बंद मना कल तुमे मुखाई दिशा कौन कहला आथर कहून तमे तने मना करता पो हां ताले मो विष खाए मरी भलो हबो ए थर तमे सटिक रास्ता धरिछ हैलो ए राखी आ तमे विष खाई मले केते शरीर केते मोर गंटे जाउछ मोर कोनसे प्रकार खतिय बने बुझि पारल हां गोटे छबिया मरी जीव पे कहूची अच्छा तमे का कोट को चेष्टा करू न कोन पय अछि जानो बरं तमे मरी गले मो बहुत खुशी भी बुझिला मां मो मरी गले तमे खुशी हबो बहुत हां प्रकृत मनीष न कोन मो के नाइलो राखी मो मनीष न हमा मत केवल मनीष कबरे देखा जाय बुझी मोर समझ देखा जाउछ प्रकृतरे मो हछि गटे तमने मु जानी गली हमें जनक गोटे कोन कोन तमे उचा गोटे बलद संग मु बड़ फळ किछि नु हमा
ହଁ ତମେ କହିଲ ପରା ତମେ ହଉଛି ଗୋଟେ ବଳଦ ସେଇଟା କହି ଦେଇଥିବି ତମେ ସବୁ ବଳଦ ନାଇଁ ବଳଦ ନାଇଁ ବଳଦ ନାଇଁ ଏ ବଳଦ ଏ ବଳଦ ଚୁପ କର କହୁଛି ଏ ବଳଦ ଆଉ ଏ ବଳଦ ଭାଇ ଭାଇ ମୁଁ ତମକୁ ଗାଈ କହୁଛି ମତେ ବଳଦ କହୁଛ ଯେ ହଁ ମତେ ଗାଈ କହୁନା ହଁ। ତମେ ଗୋଟେ ବଳଦ ସାଙ୍ଗ ହେଲେ ଆଚ୍ଛା। ମୁଁ ଗୋଟେ ଗାଈ ହେଲେ କଣ ଭଲ ହବନି କାହିଁକି ଭଲ ହବ କାହିଁକି ମାନେ ହଁ ତମର ଆମର କେତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ବାଛୁରୀ ବି ଆମ ଜନ୍ମ ହେବେ ଆଲୋ ତମକୁ ଲାଜ ଲାଗୁନି କଥାଟା କତ ଦୂର ଭାବି ସାରିଲଣି ଆଲୋ ଏ ରାକ୍ଷୀ ଆରେ ଦରକାର ନାହିଁ ତମ ଉପରେ ଏଇଟା ହାଳ ଗାଈ ଆଉ ତମ ଥର ସେ ଜନ୍ମ ନଉଥିବ ବାଛୁରୀ ଗୁଡା କହିଲା କାହିଁକି ମୁଁ ବାଛୁରୀ କଳେ କଳେ ପଛରେ ପଛରେ ବୁଲେଇ ପାରିବନି ନାଇଁ ମ ସେ କାମଟା ମୋ ଦ୍ୱାରା ହବନି ହବନି ନା ହଁ ହବନି ନା ହବନି ସେଥିପାଇଁ ତ କହୁଛି ମଣିଷ ଜନ୍ମରେ କଣ କହୁଛ ତୁମେ ମତେ ବତାମୁ ପୂଜାରୀ ତୁମ ପାଦ ତଳେ ମୁଁ ଦେବନି ମୁଁ ଖାଇବି ଖାଇବା এমন প্রাণ যৌবন তোমাকে দেইছি ধান করে মানা আশা মুখাশা গোসুনা আশা মুখাশা রসিকা ধারা মহাতা আশা মুখাশা গোরাজা আশা মুখাশা